अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम में वांखे भली कार चऊं। नाज़रीन, प्रोग्राम जो आगाज़ कयूं था कराची जी सूरत हाल खां। मकानी निज़ाम वारे मामले ते गुज़िरियल केतिरनि ॾींहंनि खां जमायत इस्लामी जो धरणो जारी आहे, एहतजाज जारी आहे, पर अॼु जमायत इस्लामी खां पोइ MQM हिन वक़्तु रोडनि रस्तनि ते नज़र अचे पई ऐं तमामु घणो अॼु ॾींहं खां असीं ॾिसूं था त हीअ जेका सूरत हाल असांखे नज़र अचे पई। अॻु ॼाणायो वियो हो त हीअ जेका रैली हूंदी MQM जी उहा शाहराह फैसल खां प्रेस क्लब ताईं हूंदी। पोइ ओचितो ओचितो उन में हिकु टर्न नज़र आयो असांखे त शाहराह फैसल खां उहा रैली प्रेस क्लब बजाए CM हाउस ॾांहुं उन वधण जी कोशिशि कई ऐं उते वञी करे हीअ हाणे समूरो मामिलो थियो, जंहिंखां पोइ कुझु रोकण जी कोशिशि बि थी आहे। जेको हीअ ताक़त जो मुज़ाहिरो कयो पियो वञे, जंहिंखे नालो ॾिनो वियो आहे त हीअ जेको एहतजाज कयो वियो आहे समूरो उहो कारो कानून उनजो बुनियादु आहे, जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी न त उन ते असां सां ॻाल्हाइण लाइ तयारु आहे, न ई गॾियल ऑपोज़िशन खे मान ॾियण लाइ तयारु आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका हिन वक़्तु हुकूमत में आहे सिंध अंदरि, उनजो मौक़िफ़ बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इन एहतजाज दौरान ऐं अॼोकी सूरत हाल में बि साम्हूं ईंदो रहियो आहे। जेके ॼाणाइनि था त हिन जा जेके एजेंडा आहिनि ऐं मक़सद आहिनि, कुझु ॿियो आहे, डाइवर्ट करण जी कोशिशि बि ॼाणाइनि पिया त महांगाई ऐं जेको ॿियो मामला जेके ॿिया मसइला आहिनि उन्हनि खां ध्यानु हटाइण जी कोशिशि बि आहे। गॾो गॾु हू ॼाणाइनि पिया त लसानी फ़साद हिकु भेरो ॿीहर कराची में पैदा करण जी कोशिशि कई पई वञे, पीपल्स पार्टी उनखे रद्द करे थी ऐं इन साज़िश खे इन कोशिशुनि खे कामयाबु थियणु न ॾींदी। पर उन लाइ को प्रैक्टिकल छा थींदो उहो उन हवाले सां को प्रैक्टिकल फ्रेमवर्क सिंध हुकूमत वटि नज़र कोन पियो अचे। एहतजाज कंदड़ जेके समूरी धुरियूं आहिनि, जेका गॾियल ऑपोज़िशन आहे, हीअ एहतजाज केसि ताईं वेंदो, उनजो जेको असीं चऊं त आख़िर किथे वञी दंग कंदो, छा उनजा जेके रिज़ल्ट्स निकिरनि पिया उहो बि असांजे साम्हूं आहिनि। जेको बि एहतजाज करे, जेके बि मामला हुजनि, अवाम तमामु घणो भोॻे पियो। अॼोको ॾींहुं जेको रहियो आहे, जेके कराची वासी आहिनि उहे ज़रूरु उन्हनि ॾुखियाईनि खां वाक़िफ़ु हूंदा, जेके मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतजाज सूरत में उहे ॾिसणु भोॻींदा रहिया आहिनि। अॼु बि समूरो ॾींहुं ट्रैफ़िक जैम रही आहे, हिन वक़्तु बि उहा ई साॻी सूरत हाल आहे। प्रोग्राम में उनखे फोकस कंदासीं ऐं उनखां सवाइ हीअ जेको एहतजाज आहे रुगो कराचीअ ताईं महदूदु न आहे, सियासी मंज़रनामे ते एहतजाज जी मौसम हिन वक़्तु हलंदड़ आहे। एहतजाज कुझु मार्चनि जा ऐलान बि थियल आहिनि, उन में कुझु चैलेंजिस बि शामिल आहिनि। वफ़ाक़ी घरू वज़ीर चैलेंज कयो आहे ऑपोज़िशन खे त हू हाणे 23 मार्च ते ई, अॻु जेका दरख़्वास्त कई पई वञे त 23 मार्च वारी तारीख़ बदिलाई वञे, पर हाणे उन्हनि चैलेंज कयो आहे ऑपोज़िशन खे त 23 मार्च ते ई तव्हां असांखे अची ॾेखारियो। त हीअ समूरी सूरत हाल आहे जेका असांजे साम्हूं आहे। इनखे अॼोके प्रोग्राम में डिस्कस कंदासीं ऐं अव्हांखे ज़रूरु नाज़रीन जेका रिपोर्ट कल्ह आई आहे ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल जी उहा बि यादि हूंदी, पर उन रिपोर्ट खां पोइ वज़ाहतूं साम्हूं अचनि पयूं हुकूमत जूं, उहे केतिरियूं क़ाबिल क़बूल आहिनि मौजूदा हालतुनि में, ग्राउंड रियलिटीज़ खे साम्हूं रखंदे उहे केतिरियूं सही आहिनि या केतिरियूं क़ाबिल क़बूल आहिनि, उनखे बि अॼोके प्रोग्राम जो हिसो बणाईंदासीं। तारुफ़ सां कराईंदसि पैनल जो, मूंसां गॾु कराची स्टूडियो में मौजूदु आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी सां तालुक़ु रखंदड़ सीनियर अॻवान आहिनि सेनेटर शहादत अवान साहब, मूंसां गॾु कराची स्टूडियो में मौजूदु आहिनि। मुस्लिम लीग नून सां तालुक़ु रखंदड़ सीनियर अॻवान आहिनि MNA खेलदास कोहिस्तानी साहब, वीडियो लिंक ते मूंसां गॾु अॼोके प्रोग्राम में शरीक आहिनि। मूंसां गॾु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां तालुक़ु रखंदड़ MNA आहिनि नुसरत वाहिद साहिबा, कुझु देरि खां पोइ उहो पिणु मूंसां गॾु वीडियो लिंक ते अॼोके प्रोग्राम में शरीक गुफ़्तगू हूंदियूं। अवां ॿिन्ही खे भली कार थी चवां प्रोग्राम में। ऐं खेल साहब, अव्हांजी इजाज़त सां शहादत साहब खां आगाज़ वठां थी प्रोग्राम जो। शहादत साहब, कराची सूबाई राजधानी, सूबाई कैपिटल, इस वक्त जिस जो मंज़र आपने अभी प्रोग्राम से आने से पहले जिक्र किया कि वो ख़ुद भी आपने वो सारी ट्रैफिक और वो सारी सूरत हाल देखी, ये सिलसिला काफ़ी दिनों से आवाम के साथ है, लेकिन आज कुछ सूरत हाल मुख्तलिफ है, लेकिन ये कहाँ तक जाएगा सिलसिला, इसका कोई हल तो होगा हुकूमत के जहनों में? लेकिन मैडम, आपने सबसे पहले ये बात खुद कर दी जो मुझे करनी चाहिए थी कि ये बहुत दिनों से ये सिलसिला जारी और सारी है, लेकिन आज हुकूमती इत्तेहादी पार्टी जो है वो भी इनके साथ इकट्ठी हो गई है। आप समझते हैं जिस तरीके से आपने भी वजाह तौर पे कहा कि वो तवज्जो अवाम की किसी और तरफ डाइवर्ट कराने के लिए, बजाय इसके लिए कि अवाम के जो असल मसले मसाले हैं उस तरफ कोई मतलब आदमी सोचे, अब उन्होंने ये सोचा है कि किसी तरीके से सिंध गवर्नमेंट जो है इसको प्रेशराइज़ किया जाए ताकि हम 27 फरवरी वाला, 30 जनवरी वाला जो हमारे पाकिस्तान पीपल्स पार्टी के फेडरल गवर्नमेंट के ख़िलाफ़ जो हमारे एहतजाजात हैं ताकि उनको कमज़ोर किया जाए। सिंध हुकूमत प्रेशर में आई? सिंध हुकूमत कतई तो पे देखें, सिंध हुकूमत तो ये समझती है जो कुछ करना है, हम तो आपको मालूम है कि मौजूदा गवर्नमेंट के गिराने के लिए भी हम कहते हैं आइनी और कानूनी जो तरीक़ाकार है उसको आप इस्तेमाल करें। अब लोकल गवर्नमेंट का अगर आर्डीनेंस देखें तो पार्लियामेंट के अंदर, असम्बली के अंदर गया, वहाँ पे इन दोस्तों को कहा गया कि आप बैठें हमारे साथ आएँ, और बारहा तौर पे ये कहा गया कि आप असम्बली के अंदर अपनी अमेंडमेंट्स जो हैं वो पेश
पेश करें और जो आप चाहते हैं, लेकिन वो तो चाहते हैं कि मुशर्रफ का जो कानून है उसको मानो अंत तौर पे जो है वो सिंध के अंदर बहाल कर दिया जाए। तो मैं समझता हूँ कि ये प्योरली प्रेशराइज करने के लिए ब्लैक मेलिंग का वर्ड तो ज़्यादा हो जाएगा, लेकिन मैं ये कहता हूँ कि एक पॉलिटिकल पार्टी को जो है असम्बली के अंदर जो है वो कानून साजी करनी चाहिए, ना कि एहतजाज करना चाहिए। और इस तरीके से सिंध गवर्नमेंट जो है, मैं समझता हूँ कि वो इनका कोई इस किस्म का गैर आइनी गैर कानूनी मुतालबा जो है वो नहीं मानेगी। ठीक, तो फिर इसको ऐसे ही चलने देंगे आप लोग? देखें, बात ये हमारा कहना ये है कि अगर सपोज आप तो ये कहते हैं कि हम इसको ऐसे ही चलना, आप इसका हल बताएं ना। बारहा हमारी क्या हदत, हमारे देखें हुकूमत ये हल निकालती है। मैं आप बताऊं, जितनी डेली की प्रेस कॉन्फ्रेंसेज हमारे लीडरान की होती हैं, डेली हम इनको ऑफर करते हैं। आप आएँ किसी लॉजिकली पॉइंट के ऊपर, आप हमें कायल करें, आप हमें बताएं। आप अगर पुरानी क्लिप्स निकाल लें तो जब ये अमेंडमेंट चल रही थी तो कितनी बार क्या हमारे लीगल एडवाइज़र मुर्तज़ा वहाब साहब ने ये बात नहीं की, क्या जनाब नासिर शाह साहब ने ये बात नहीं की, क्या सईद गनी साहब ने ये बात नहीं की, सीएम साहब ने बात नहीं की। तो हुकूमत ही है, हम तो चाहते हैं, हमारा दिल बहुत खुला है, लेकिन हम कहते हैं कोई लॉजिकल बात आप करें, आप हमें समझाएं और उसके बाद आप आगे चलें। तो वो मैं समझता हूँ कि इस तरीके से रोड बंद कर देना, ये कर देना, ये तो इनका एजेंडा कहीं और का, ये इस्लामाबाद का एजेंडा है जिसके ऊपर जो है अमल दरामद किया जा रहा है। ठीक, खेल साहब कीअं ॾिसो पिया अवां जी कुछ देर अॻु वारी स्टेटमेंट भी मूं ॾिठियूं पे मुख़्तलिफ़ टीवी चैनल्स ते, ही जेका समूरी सूरत हाल आहे, ज़ाहिर आहे अवां सिंध सां तालुक़ु रखो था, स्टेक होल्डर पार्टी आहियो, समूरी सूरत हाल अवां जे आॾो आहे, अवां कीअं उन ते कॉमेंट कंदो? पीपल्स पार्टी हिकिड़ो पंहिंजो मौक़िफ़ रखे थी, जेका गॾियल ऑपोज़िशन आहे उनजो पंहिंजो मौक़िफ़ आहे। मुस्लिम लीग नून कंहिंसां बीठल आहे, कंहिंखे दुरुस्त मौक़िफ़ सम्झो पिया कहिड़ी पार्टी जो? नाजिया, पहिरीं ॻाल्हि इहा आहे त ही जेको कानून ठाहियो वियो आहे उन ते असांखे बतौर PMLN सिंध चैप्टर जेकी पार्टी आहे असांजी सिंध जी, उनखे असांखे तहफ़ुज़ात आहिनि। पीपल्स पार्टी जा दोस्त असां वटि हिकिड़ो डेलीगेशन गवर्नमेंट जो आयो हो, असां कॉल बि थी हुई, असां पंहिंजा तहफ़ुज़ात साम्हूं बि रखिया। पर अॼु जेको हीअ MQM जो जेको एहतजाज थियो, उन ते जेको ताक़त जो इस्तेमालु कयो, ऐं उनजे हक़ में न आहियां, ऐं आउं उन हक़ में बि न आहियां त जेको MQM जी नफ़रत अंगेज़ बयानात आहिनि या जेको तक़रीरूं आहिनि, इन सां सूबे जे मतिलबु हिकिड़ो अमन अमान या उनजे इंतिशार हिकिड़ो या हिकिड़ी कावड़ ऐं गुस्सो आहे। असल में ही सियासत जेकी आहे न MQM ऐं पीपल्स पार्टी खे सूट करे थी। ऐं बतौर सिंधवासी ऐं तव्हांखे पंहिंजो ज़ाती राय पंहिंजी ॾियां थो त जॾहिं MQM कराची कार्ड खेॾे थी या इन बलजाती निज़ाम ते जेको सो पंहिंजी सियासत करे थी या जेकी ॻाल्हाए थी, उन सां हू सम्झे थी तव्हां उर्दू ॻाल्हाईंदड़ असांजो वोटर मतोजा थींदो, या असांजी जेकी जी साईं ॻाल्हि सादत साहिबु कई त बाबा हिकिड़ो जेको MQM ज़ाहिर इत्तेहादी पार्टी आहे उनजो असरु जीअं PTI जी मक़बूलियत में कमी आई आहे, हिननि जी पहिरीं बि मक़बूलियत किरी चुकी, पर जेके आहिनि सां बि हिननि जी वञे पई त ही कराची जी कार्ड या इन क़िस्म जी पॉलिटिक्स करे हू पंहिंजे वोटर वटि पंहिंजो सपोर्ट वधाइणु चाहिनि था। ईअं इन जो असरु पीपल्स पार्टी जी सिंध जे माण्हुनि खे तहफ़ुज़ात आहिनि, MQM ते जज़्बाती पंहिंजे ख़्यालनि जा इज़हार कनि था, कावड़ जो इज़हार कनि था, उनजो फ़ाइदो बि पीपल्स पार्टी वोट बैंक खे वञी ऑटोमेटिक थिए थो। तो असां इहा सियासत रद्द कयूं था। ॾिसो, हिन कराची में 2013 खां अॻु ई कराची हिकिड़ो तमामु हुन जो हालतूं ख़राबु हुयूं, माण्हुनि जा लाश किरंदा हुआ। नवाज़ शरीफ़ साहिबु जॾहिं 2013 में वज़ीर आज़म थियो, हिन शहर खे पुरअमन कयो, हिन सूबे में भाईचारे जी फिज़ा क़ाइमु थी, नफ़रतनि जी सियासत ख़तमु थी, त हाणे हिकु दफ़ो वरी ॿीहर जेको ही को उर्दू ॻाल्हाईंदड़ या सिंधी ॻाल्हाईंदड़नि जो जहिड़ो न आहे। ही सियासी पार्टियुनि जी बक़ा जो मसइलो आहे, उनखे हू ग़लति नमूने इस्तेमालु कंदा। हिकिड़ो मुख़्तसिर ब्रेक मूंखे वठिणो आहे हिते, पर ज़रूरु मां खां सम्झणु चाहींदासीं त पोइ हाणे रुगो अवां जहिड़ी जेका पार्टी आहे उहा रुगो हाणे इनखे प्रैक्टिकली कीअं पिया ॾिसो, अवां खे कीअं हैंडल करे सघिजे थो समूरे मामले खे, ऐं जेका हैंडलिंग हिन वक़्त ताईं सिंध गवर्नमेंट जी रही आहे उहा कीअं आहे समूरे मामले खे वठी करे? नाज़रीन, मुख़्तसिर ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ वापसि अचूं था, गुफ़्तगू खे हितां खां ई कंटिन्यू कंदासीं। वेलकम बैक नाज़रीन, हिकु भेरो ॿीहर तव्हांखे प्रोग्राम में भली कार था चऊं। ब्रेक खां अॻु खेल साहब मूंसां ॻाल्हाए रहिया हुआ, हिननि जो मौक़िफ़ मां ॿुधो त हिन क़िस्म जी जेका बि सियासत हले पई उनखे असीं रद्द कयूं था, पर हाणे जेका बुनियादी ज़िम्मेवारी आहे उहा ज़ाहिर है हुकूमत ते आहे। क्या कमेंट करेंगे शाह साहब इस पर, और इस पर भी ज़रूर बताइएगा कि अब हुकूमत, जैसे आपने कहा कि हम सब कुछ समझते हैं कि ये क्या हो रहा है, किसकी एमा पर हो रहा है या क्या एजेंडा है, लेकिन सारी चीज़ें समझते हुए कि प्रैक्टिकल
نہیں نظر آ رہی کوئی چیز حکومت کی جانب سے؟ سب سے پہلی بات تو یہ بتاؤں، جب یہ بل چل رہا تھا تو اس وقت جو زیادہ دوستوں کا جو ادر سائڈ ہے ان کا کہنا یہ تھا کہ سیکرٹ بیلٹ نہیں ہونا چاہیے، اور جو غیر منتخب آدمی ہے اس کو آپ الیکٹ مت کریں. اور لیکن میں آپ کو بتاؤں سب باتیں ہم نے وہ مانی ہیں، نکالی ہیں، ڈالی ہیں. لیکن حیرت کی بات یہ ہے کہ آج کی گورنمنٹ کے جو اتحادی ہیں، 2013 میں ہمارے اتحادی تھے اور گورنر بھی ان کا تھا. تو اگر اس وقت کو اگر آپ دیکھیں تو اب ان کو 2013 کا بھی جو ہے وہ ایکٹ اس وقت بھی ان کو جو ہے وہ منظور نہیں ہے. اس بات کو تو آپ سمجھ سکتی ہیں کہ اس کی ریزننگ کیا ہے. باقی میں نے سارے کا سارا آپ کے سامنے بتا دیا. باقی کھیل داس صاحب نے جو باتیں کی ہیں، اگر آپ کو یاد ہوگا تو سندھ کے جو مسلم لیگ نون کے پریزیڈنٹ تھے شاہ محمد شاہ صاحب، انہوں نے سعید غنی صاحب کے ساتھ پریس کانفرنس کی تھی اور انہوں نے یہ کہا تھا کہ بھائی صوبوں کا حق ہے جو قانون بنا رہے ہیں، کیونکہ اسمبلی سے ہو کے آیا ہے نا، کوئی اس طریقے سے تو نہیں ہوگا جس طریقے سے فیڈرل گورنمنٹ میں مطلب موجودہ جو احتجاج کرنے والے ہیں ان کو اتحادیوں نے جس طریقے سے پونے گھنٹے میں 32 بلڈوز کی ہیں. ایسا نہیں. اگر آپ دیکھیں لوکل گورنمنٹ کا جو ہے قانون، اس کے اوپر جو ہے یہاں پہ بحث چلی ہے اسمبلی میں، لوگوں کو مواقع دی گئے ہیں، لوگوں کا انتظار کیا گیا ہے. تو میں یہ سمجھتا ہوں اس طریقے سے نہیں کہ یہاں مردم شماری پہ تو لوگ خاموشی اختیار کر لیتے ہیں اور بیچ میں بھی خاموشی، لیکن جیسے ہی کوئی میں سمجھتا ہوں کہ اشارہ ہوتا ہے یا ضرورت پڑتی ہے تو اس کے بعد اب جا کے جو ہے جماعت اسلامی کے ساتھ بھی کھڑے ہو گئے ہیں. اور ان کا جو منطق ایم کیو ایم کی ہے وہ سمجھ نہیں آتی کیونکہ وہ پارلیمان کے اندر بیٹھے ہوئی ہیں. ٹھیک. لیکن شاہ صاحب جیسے آپ نے کہا کہ ہم نے ان کو بٹھایا بھی، جو اعتراضات تھے ان کو سنا بھی گیا، لیکن اب یہ ہے کہ یہ ساری چیزیں صرف پیپلز پارٹی ہی کنونسڈ ہے، وہ کنونس نہیں ہو رہے. جو آپ کی متحد اپوزیشن ہے وہ یہ بھی کہہ رہے ہیں کہ ساری اپوزیشن ایک پیج پہ ہے احتجاج کے حوالے سے اور اس بل کے حوالے سے. صرف یہاں کی حکومت کو کیوں خیال نہیں ہے، کیوں وہ اس متحد اپوزیشن کے اس مطالبات پر غور کرنے کو بھی تیار نہیں ہے؟ میں آپ کو گزارش یہ کروں کہ یہ جو لوکل گورنمنٹ کا ایکٹ آرڈیننس ہے یہ خالی سندھ میں نہیں ہے، پورے پاکستان میں اندر ہے. یہ ڈیوالو ہو کے آیا ہوا سبجیکٹ ہے. صوبے جو ہیں ان کا یہ استحقاق ہے کہ وہ اسمبلی میں جس طریقے سے عوام کے مطابق دیکھیں، عوام کے وہاں پہ نمائندے ہیں جن کی میجورٹی وہاں پہ ہوگی عوام میں، عوام کے مفاد کے لیے وہ قانون سازی جو ہے وہ کی جا رہی ہے. میں نے تو گزارش کی نا، میں نے ایک مثال آپ کو دے دی کہ 2013 کا جو ایکٹ تھا وہ بھی آج دوست پہلے قبول کیا ہمارے ساتھ رہ کے گورنمنٹ کی، آج اس کو بھی نہیں مانتے. باقی آپ پنجاب کا دیکھ لیں، پنجاب کا جو ایکٹ ہے اس کو دیکھ لیں، کے پی کے کو دیکھیں، بلوچستان کو دیکھیں. کوئی آدمی ٹیبل پہ بیٹھ کے آ کے ہمیں کنوینس تو کرے نا کہ سندھ یہ غرض جو ہے وہ غلط کر رہا ہے، یا سندھ کے اندر آ کے چیزیں جو ہیں وہ بدلی کھا جاتی ہیں، یہاں پہ آ کے چینج ہو جاتی ہیں، اور یہیں سے جیسے جہاز پہ بندہ چڑھتا ہے. ٹھیک. تو پھر شاہ صاحب معاملہ آگے کیسے بڑھے گا؟ کیونکہ وہ کہہ رہے ہیں کہ اب یہ دھرنا ہم نے دیا، جماعت اسلامی والے پہلے ہی بیٹھے ہیں، ایم کیو ایم بھی دھرنے کے حوالے سے ہے. آپ کی وہ جو بڑی اپوزیشن پارٹی ہے ہاں وہ تھوڑے سے بظاہر پیش منظر پر نہیں ہے، وہ کوئی پس منظر میں. میں آپ کو گزارش یہ کروں کہ سب سے پہلی بات تو یہ ہے کہ تمام پولیٹیکل پارٹیز کو احتجاج کرنے کا ان کا آئینی استحقاق ہے. اور یہی وجہ ہے آپ نے دیکھا کہ پاکستان پیپلز پارٹی یا موجودہ گورنمنٹ نے ان کو کہیں پہ بھی ریزسٹ نہیں کیا. ان لوگوں کا حق بنتا ہے پریس کلب پہ جائیں، لوگوں کے سامنے. ویسے بھی آپ کو پتہ ہے ملک میں ایکٹیویٹی جو ہے وہ وارم اپ جو ہے سیزن شروع ہونے والا، الیکشن آنے والا ہے، تو لوگوں کو اکٹھا کرنے کے لیے ایکٹیویٹی تو یقیناً ہونی چاہیے. لیکن ہمارا کہنا، ہم اس سے اختلاف نہیں کرتے ہیں، لیکن میں آج بھی میں کہتا ہوں، میں پاکستان پیپلز پارٹی ہوں، بھائی آپ ہمیں لاجیکلی کوئی چیز تو دیں. آپ ہاسپیٹل کے اوپر بات کریں، آپ یہ بتائیں کہ کیا سالڈ ویسٹ مینجمنٹ جو ہے وہ ہم نے آپ سے لے لی ہے، یا ٹاؤن کا جو سسٹم ہے جتنا کچرا اٹھانے کی چیزیں ہیں، واٹر بورڈ ہے، جو چیزیں ہیں، بھائی کون سی ایسی چیز ہے جس کے اوپر آ کے آپ جو ہیں ہمارے وزراء کو کبراء کو آ کے بتائیں بھائی کہ یہ عوام کے مفاد میں یہ چیز نہیں ہے. مان لیا آپ نے کہا جی سیکرٹ ووٹ نہیں ہونا چاہیے، اوپن ووٹ ہونا چاہیے، چونکہ ان کو اپنے نمائندوں کے اوپر اعتماد نہیں ہے. جو الیکٹڈ لوگ ہیں ان پہ جب آپ کو اعتماد نہیں ہوگا تو تبھی آپ کہیں گے نا کہ یہ سیکرٹ بیلٹنگ نہیں ہونی چاہیے تاکہ ہمیں سامنے پتہ چلے. تو میں یہ کہتا ہوں کہ ہم ابھی بھی کہتے ہیں کہ اگر کوئی ترمیم امینڈمنٹ دینی ہے تو بھائی آپ پابندی تو نہیں ہے، کوئی یوزرپر تو یہاں نہیں بیٹھا ہوا پارلیمانی نظام آگے نکل چکی ہے. وہ کہتے ہیں کہ پورا کا پورا ایکٹ ہی
اس کو دیکھیں واپس ریورس میں کر دیں؟ بتاؤں کہ ایسا ہے کہ پورے کا پورا اب جس طریقے سے کل فیڈرل گورنمنٹ دیکھیں جی انہوں نے جو تعزیرات پاکستان یا ضابطۂ فوجداری پورے کا پورا بدلی کا دیا ہے کہ انہوں نے کہا جی کہ یہ 270 دنوں کے اندر اندر جو ہے تمام مقدمات بھی ختم ہونے چاہیے، اور جو جج ختم نہیں کرے گا اس جج کے خلاف بھی کارروائی، انویسٹیگیٹر کے خلاف بھی کارروائی، 15 سے 45 دن کا دی۔ بھائی بات یہ ہے آپ قانون دان ہیں، آپ کو اگر آپ چاہتے ہیں ختم ہو تو بھائی بجائے آپ روشہ رائے فیصل کے اوپر کھڑے ہو کے پریس کلب کے اوپر کوئی چیز پڑھ کے آپ پارلیمنٹ کے اندر کوئی امینڈمنٹ ڈالیں۔ ٹھیک آپ کا پوائنٹ ہے کہ شہادت صاحب کھیل صاحب کی طرف جاؤں گی، اور میری کوشش ہے کہ کیونکہ کمٹمنٹ تھی پی ٹی آئی کے نمائندوں کی، اب وہ کمٹمنٹ کے باوجود نصرت واحد صاحبہ بھی میرے ساتھ نہیں ہیں، آفتاب جہانگیر صاحب بھی نہیں ہیں، تو میری کوشش ہے کہ وہاں سے بھی موقف آ جائے۔ کھیل صاحب کی طرف چلتی ہوں۔ کھیل صاحب، شہادت صاحب کے معبودو پنجی ریزننگ بدھائن پیا سندھ حکومت کیڑی ریزننگ کی بنیاد تے ہن وقت تائیں کو پریکٹیکل اساں کے قدم نہ پہ نظر اچے، گڈو گڈ یہ گال نالو ڈین پیا تے ہی وارم اپ ایکڑی پریکٹس وائے الیکشن اچن واران تے ساگے نمونے سے ڈسوں پیا تے سندھ میں پیپلز پارٹی کے خلاف جگہ پیپلز پارٹی کے خلاف احتجاج تھے وہ تو پیپلز پارٹی بھی احتجاج کی تیاریوں کرے پئی، تو ہاں پنجے گھر اندر ایکڑو احتجاج ہلے وری بین جے حوالے سے ایکڑو احتجاج کی تیاری تھے ان سے گڈو گڈ جو پی ڈی ایم بھی احتجاج کرن ونے پئی، تو وارم اپ جو نالو تو اوہان جے احتجاجن کے بھی ملندو پو؟ नाजिया पहिरीं ॻाल्हि मां सेनेटर साहब जेको जी बिल्कुलु पीपल्स पार्टी डेलीगेशन सईद गनी साहब जी क़यादत में आयो हो, शाह मोहम्मद शाह साइंस प्रेसिडेंट आहे सिंध जो, उनजे घर मां उन मीटिंग ॿुधुसि ऐं असां पंहिंजा तहफ़ुज़ात उन डेलीगेशन जे साम्हूं रखिया। असां प्रेस कॉन्फ्रेंस में भी दौरान भी ये ॻाल्हियूं कयूं। हा बिल्कुलु हिन जी ॻाल्हि सही आहे ऐं उन शाह मोहम्मद शाह साहब जे मौक़िफ़ जी ताईद कयां थो त सिंध हुकूमत खे मैंडेट आहे, सिंध असेंबली खे मैंडेट आहे, उहो पंहिंजे सूबे जो कहिड़ो बि कानून ठाहे सघे थी, पर अहिड़ो कानून न ठाहियो वञे जंहिंसां इंतिशार फैलिजे या सूबे जी जेको हमायंगी अंदरि आहे, सूबे जे अंदरि जेकी पार्टियूं आहिनि उन्हनि में इंतिशार फैलिजे, इन सां सूबे खे को फ़ाइदो न थींदो। हाणे ॾिसो न टाउन कमेटी थाणो गुलाखान हुजे या कराची जी टाउन ठाहिनि पिया, उन्हनि में इख्तियार जेके आहिनि उन्हनि जो फ़र्क़ु हुजणु खपे। असां इक्वल सिस्टम हुजे, हेल्थ जो जेको एजुकेशन आहे उहा हेठि इहो इख्तियार ॾिना वञनि, तॾहिं जेको हेठि सतह ते माण्हुनि खे पावर मिलंदो, त उन लाइ ॻाल्हि ॿोल थी सघे थी, ॻाल्हियुनि जा दरवाज़ा खोलिया वञनि। असां चाहियूं था त MQM समेत समूरियुनि पार्टियुनि सां ॻाल्हियूं कयूं वञनि, न को ताक़त जो इस्तेमालु, न MQM जे तरफ़ां जेको रवैयो आहे असां उन्हनि जी बि हिमायत नथा करे सघूं। जेकी चैकिंग कई थी वञे कराची में बिलबोर्ड ते लॻाए वञनि था, असीं उनजी बि मज़म्मत कयूं था। कहिड़ी बि पार्टी अगरि नती लसानी सियासत करे थी असां उनखे निंदींदासीं, पर ज़िम्मेवारी सिंध हुकूमत ते। बाक़ी ॻाल्हि तव्हां जेके एहतिजाज खे कयो था, त एहतिजाज करणु जमहूरी अमल आहे ऐं हर पार्टी खे हक़ आहे। हर जीअं PDM पंहिंजो करे थी, पीपल्स पार्टी भी पंहिंजो लॉन्ग मार्च करे थी। पर शहादत साहब ये चवन पिया त ही जेको हिते सिंध अंदर ऑपोजिशन एहतजाज करे पई सिंध सरकार खिलाफ, वो वार्म अप प्रैक्टिस आहे इलेक्शन अचण वारान ॿिया मामलान, त हाणे मूं इहो सवाल पे कयो त जेको अव्हां एहतजाज प्लान कयो आहे PDM जी सूरत में या पीपल्स पार्टी धार ऐलान कयो आहे, उनखे बि इहो ई नालो ॾिनो वेंदो, पंहिंजे पाण खे रेलेवेंट रखण या वार्म अप प्रैक्टिस? ॾिसो जेको सिंध जी अपोजिशन PTI आहे या जेके एहतजाज कनि था या जेको चवंदा असां घोटकी खां लॉन्ग मार्च कंदासीं, उहो ड्रामो आहे। उन्हनि वटि को आवाज़ न आहे PTI छाजो एहतजाज करे थी सिंध में, या PTI सुभाणे पोइ असां इस्लामाबाद में बि वञी एहतजाज कंदासीं, डी चौक ते बि PTI अची एहतजाज कंदी छा? त इहा ज़िम्मेवारी हुकूमत जी हूंदी आहे, वक़्त जी हुकूमत जेकी वफ़ाक़ी हुकूमत खे खपे त संजीदगी सां एहतजाज खे मोह ॾे। ईअं न त उनजे बदिले एहतजाज अगरि एहतजाज कंदी त इंतिशार थींदो, जमहूरियत खे नुक़सानु थींदो। त आउं सम्झां थो ही गैर जमहूरी तरीक़े सां PTI रवैयो रखे थी त असां घोटकी खां कराची ताईं एहतजाज कंदासीं, असां हिन जी हिमायत न कंदासीं। असीं सम्झूं था त इहो हिकिड़ो ड्रामो आहे ऐं उन्हनि वटि को जवाज़ न आहे एहतजाज करणु। उन्हनि ई पाकिस्तान खे जेको सिंध हुजे, पंजाब हुजे, KPK हुजे, माण्हू जेको परेशान आहिनि महांगाई जे ख़िलाफ़, मईशत जेकी तबाही थी आहे, त ही उनजी ज़िम्मेवारी PTI हुकूमत आहे। त हिननि खे यूरिया खाद अगरि नथी मिले, ब्लैक ते मिले थी, त उनजी ज़िम्मेवारी वफ़ाक़ी हुकूमत आहे। गैस नथो मिले अचे, बिजली महांगी आहे, त उनजी ज़िम्मेवारी वफ़ाक़ी हुकूमत आहे। त हू छाजे लाइ एहतजाज कंदी आहे? ठीक है, जेको सिंध हुकूमत एहतजाज करण वञे पई उहो वफ़ाक़ी सरकार ख़िलाफ़ आहे, उनजो जवाब अव्हांखे सम्झ में अचे थो?
बिल्कुल पीपल्स पार्टी अगर 27 फरवरी ते वञे थी, लॉन्ग मार्च करे थी, उनजो हक़ आहे। असां जॉइंट अपोजिशन पार्लियामेंट में गॾु आहियूं ऐं एहतजाज जेको बि थींदो आउं सम्झां थो असांजो उन खां पोइ आहे। असां अॻु में ऐलान कयो, दिसंबर में असां ऐलान कयो, पर पीपल्स पार्टी हाणे कयो त असां उनखे वेलकम कयूं था त पीपल्स पार्टी बिल्कुलु उनखे एहतजाज करणु खपे। जेतिरो बि प्रेशर ईंदो हुकूमत ते, वफ़ाक़ी हुकूमत जे ख़िलाफ़ ईंदो, असीं उनखे फुली सपोर्ट कयूं था त उहो एहतजाज कनि था, बिल्कुलु वञनि ऐं असां भी पंहिंजो एहतजाज कंदासीं। ठीक, शाह साहब इस पर भी कमेंट करें और ये भी बताएं कि ये एक बड़ी अजीब सी एक रविश है कि जो हुकूमतें जो अवाम के मसाइल के हल की ज़िम्मेदार हैं, वो इस वक्त बजाय कि मसाइल का हल निकालें वो रोडों पर हैं, एहतजाज कर रही हैं। सिंध के अंदर पीपल्स पार्टी एहतजाज करने जा रही है, 27 तारीख को शुरू कर रही है। पाकिस्तान तहरीक इंसाफ घोटकी से एहतजाज करने जा रही है। ये क्या अजब रविश है? मैंने पहले तो एक बात तो मैं खिलदास साहब की बात में इजाफ़ा करना चाहूँगा और ये मैं कहना चाहूँगा कि दोस्तों को जिस तरीके से मैंने कहा ना, आपने इलेक्टेड जो मेंबरान हैं, एक तो उनको एतमाद नहीं, और दूसरी तरफ मैं आपको पता है ये तमाम आज जो एजुकेशंस कर रहे हैं ये दोस्त जो हैं ये हाई कोर्ट में भी पिटीशन के ज़रिए से जा चुके हैं। अरशद बोरा साहब की पिटीशन है, हर पार्टी की। भाई बात ये कि कहीं भी किसी पे तो आप एतमाद करें, या तो आप कोर्ट्स के ऊपर एतमाद कर लें, या आप जो है अपनी असम्बली के ऊपर एतमाद कर लें, या आप अपने मेंबरान जो हैं उनके ऊपर एतमाद कर दें। भाई आपने जो आम में उन दिनों प्रेस कॉन्फ्रेंसेस की, हमने 25 ज़िले जो हैं वो टाउन जो हैं बहाल कर दिए हैं, कॉर्पोरेशन बहाल कर दिए हैं। इसी तरीके से अगर आप देखें, शाह साहब सुन लेते हैं कि आखिर जो आपने बात की कि क्या लॉजिकली क्यों नहीं आगे बढ़ाया जा रहा है इस एहतजाज को। अपोजिशन से हमारे साथ पाकिस्तान तहरीक इंसाफ के MNA अकरम चीमा साहब, वो इस वक्त मेरे साथ मौजूद हैं फ़ोन लाइन पर। अकरम साहब वेलकम करती हूँ आपको प्रोग्राम में। शहादत अबान साहब मेरे साथ मौजूद हैं, खिलदास कोहसानी साहब मेरे साथ मौजूद हैं। हम बात कर रहे हैं जो आज सारा दिन कराची में हमें आपकी इत्तेहादी जमात MQM का एहतजाज नज़र आया, और उससे पहले जमात इस्लामी हो या पाकिस्तान तहरीक इंसाफ भी सिंध के बल्दियाती एक्ट को लेकर एहतजाज का हवाला देती आई है। अब ये शहादत साहब ये जिक्र कर रहे हैं कि होना तो ये चाहिए था कि आप बतौर ऑपोजिशन की एक बड़ी पार्टी के आप आते लॉजिकल चीज़ें बयान करते कि किस तरीके से लॉजिकली जहाँ पर मसला है वहाँ पर ठीक किया जाए। उसके बजाय ये जो रास्ता इख्तियार किया है, आपकी इत्तेहादी पार्टी हो या फिर दूसरी ऑपोजिशन की पार्टीज़ आपके साथ मिलकर, ये तरीका तो बिल्कुल गैर मुनासिब है। क्या कहेंगे आप? माफ कीजिएगा जी अकरम साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असल में हाजी अब मैं समझता हूँ कि जिस वक्त सियासी पार्टियां अपने मुज़ाकरात के अपने दरवाजे बंद कर देती हैं और जब बातचीत मुज़ाकरात से हल नहीं होती तो सियासी पार्टियां एहतजाज पे मजबूर होती हैं। एहतजाज करने का किसी को शौक नहीं होता या लोगों को मोबिलाइज करने का, सड़कों पे निकालने का कोई मकसद नहीं होता। सड़कों पे सिर्फ उसी वक्त अवाम निकलती है और लोग निकलते हैं कि जिस वक्त उनकी बात ना सुनी जाए। देखिए, ना तो ये किसी कमेटी के अंदर गया बिल, और जिस तरीके से इसको बिल्डोज किया गया और जिस तरीके से इसको पास कराया गया, माजी में सिंध असम्बली की ये रिवायत नहीं रही कभी, और ना ही सिंध असम्बली में ऐसा होता था। सिंध असम्बली के अंदर जो भी हुकूमत रही है हमेशा कंसेंसस के साथ मामला हल होते थे, लेकिन ये इस बिल के ऊपर जो कि सरीहन मैं समझता हूँ कि पूरे सूबे के अवाम के मफादात का मसला था, उसको पसे पुष्ट डाल के और बुलडोज किया गया और जिस तरीके से बिल को मंजूर कराया गया, इससे पहले सिंध असम्बली की ये रिवायत नहीं हुआ करती। तो मैं समझता हूँ कि हक बजाने पे लोग जो एहतजाज पे बैठे हुए हैं और वो नहीं चाहते कि जिस तरीके से सिंध गवर्नमेंट ने इस बिल के जरिए सारे हकूक जो हैं ये इसकी हुकूमत के जो बल्दियाती हुकूमत है उसके हकूक को तलब करने की कोशिश की गई है। बल्कि मैं तो थोड़ा सा आगे जाऊंगा, कहूंगा कि बिल्कुल किसी किस्म के इख्तियारात रहे ही। मैं तो समझता हूँ कि ऐसे बिल की मौजूदगी में बल्दियाती इंतखाबात कराना सिंध के अंदर बिल्कुल बेसूद होगा। ठीक, लेकिन अकरम साहब मैं शहादत साहब से भी जवाब लूंगी, लेकिन मुझे बताइएगा कि आपकी पार्टी जो अपोजिशन की सबसे बड़ी जमात है यहाँ पर सिंध के अंदर, वो नहीं लीड करती हुई नज़र आ रही है। आप तो इसका मतलब क्या ये समझा जाए कि कहीं पर आपको कोई उम्मीद है, कोई आसरा मिला है? क्योंकि आपने खुद ही फरमाया कि जब मुज़ाकरात के दरवाजे बंद हो जाएं तो फिर पार्टीज़ को बहालत मजबूरी सड़कों पर आना पड़ता है।
آپ کی پارٹی کہیں سڑکوں پر نہیں ہے, دھرنے کا بھی اعلان ہوا, سڑکوں پہ آنے کی بات ہوئی, لیکن اس وقت کہیں نظر نہیں آ رہے آپ لوگ. دیکھیں, ہم نے احتجاج میں بھی شریک ہوئے بھی, اس سے پہلے جو اپنا فوارہ چوک کے اوپر احتجاج ہوا تھا جی جس میں ہم بھی تھے, ایم کیو ایم بھی شامل تھی. جی اور صحیح کہہ رہی ہیں کہ ہم اس وقت احتجاج بھی شامل نہیں ہیں. ہماری کوشش ہے کہ کسی طریقے سے سندھ حکومت فورس کے ناخن لے اور اس بل کو واپس لے اور اس کو نئے سرے سے ڈرافٹ کرا کے اسمبلی کے اندر پیش کیا جائے, جس کے اندر تمام جو اسٹیک ہولڈر ہیں, جتنی سندھ کی جماعتیں ہیں, ان سب کی مشاورت کو شامل کیا جائے اور ان کی تجاویز ہیں ان کو شامل کر کے نئے سرے سے بل کو آنا چاہیے اور اس بل کو واپس لے. ٹھیک, اکرم صاحب جواب سن لیتے ہیں شہادت صاحب کا. شہادت صاحب کیا رسپونڈ کریں گے آپ؟ مجھے اکرم صاحب کو بہت زیادہ احترام ہے کیونکہ ایک کراچی کے بڑے سینسٹیو علاقے سے عوام نے ان پر اعتماد کیا ہے. دوسرا یہ سندھ سے ہیں, کراچی سے ہیں, تو میں سمجھتا ہوں یہ حالات کی نزاکت جو ہے اس کو بہت بہتر طریقے سے سمجھتے ہیں. ایک بات انہوں نے بہت اچھی کی ہے کہ سندھ گورنمنٹ نے کبھی اس قسم کا کوئی ہمارے ہاں بلڈوز نہیں ہوا. جس طریقے سے دونوں میرے دوست اتفاق کریں گے کہ یہ بل آنے سے پہلے اسمبلی میں لے ہونے سے لے کے گورنر صاحب تک کے پاس جانے سے لے کے واپس اسمبلی میں آنے تک جو ہے, دوستوں کی میری پریس کانفرنسز تو رہیں. میں نے یہ کہا کہ پولیٹیکل پارٹیز کو یا جو پارلیمنٹیرینز ہوتے ہیں, ایک طریقہ کار ہے کہ کسی چیز سے اگر آپ کو اختلاف ہے آپ اس کی امینڈمنٹ اسمبلی میں ڈالیں. وہ دوستوں نے نہیں ڈالی. ابھی بھی میں یہ کہتا ہوں کہ مجھے یہ بتا دیں کہ کون سی ایسی چیز ہے جو عوام کو سوٹ نہیں کر رہی یا ہم نے عوام کے انٹرسٹ کے اگینسٹ جو ہے نا ہم نے کسی قسم کی بات کی ہے. جہاں تک معذرت کے علاوہ ورڈ ہے نا بلڈوز کرنا, دیکھیں میں آپ کو بتاؤں 55 منٹس اور 62 بل 35 ایکٹس, ٹھیک, وہ تو فیڈرل گورنمنٹ میں جو ہے نا وہ کوئی گورنمنٹ جو ہے بلڈوز کر دیتی ہے, اس کو تو کہتے ہیں بلڈوز نہیں کریں, وہ تو انیکٹمنٹ ہے, پارلیمنٹ کا ایکٹ ہے. اور یہاں میں یہ گزارش وہاں پر ایکسپیکٹ کرتے ہیں کہ آپ ان کے مینڈیٹ کا احترام کریں گے. میں بات گزارش یہ سن لینا, میں تو آپ کو یہ کہتا ہوں نا کہ جس طریقے سے جناب چیمہ صاحب نے کہا ہے کہ میرا کہنا یہ بھائی یہاں پہ اس طریقے سے نہیں ہوا جس طریقے سے فیڈرل گورنمنٹ میں ہوتا ہے. یہاں پہ باقاعدہ میں یہ کہنا چاہ رہا ہوں کہ یہ بل لے ہوا, ٹائم ہوا, بحث مباحثہ ہوا, نوک جھوک ہوئی, اس کے بعد پاس ہوا, گورنر صاحب کے پاس وہاں پہ گیا, چونکہ گورنر موجودہ گورنمنٹ کا نمائندہ ہے, واپس آیا, اسمبلی میں آیا اور اس کے بعد یہ ایکٹ جو ہے وہ پاس ہوا. میرا کہنا صرف میری گزارش ہے, آج بھی میں اپنے دونوں دوستوں کو یہ کہتا ہوں کہ آپ سندھ اسمبلی میں جائیں, پورے ایکٹ کو ترمیم آپ نیا ایکٹ وہاں پہ پیش کر دیں. بھائی کوئی پابندی تو نہیں ہے نا, پیپلز پارٹی یہ کوئی پریس کانفرنس نہیں ہوگی, ہم نے کوئی بزور بازو کسی کو نہیں روکنا. ہم کہتے ہیں آئینی قانونی طریقہ. میں نے تو پہلے کہا نا کہ بھائی آپ کا احتجاج کرنا آپ کا حق ہے, اور اتنے دنوں سے دھرنا ہو رہا ہے. میرے تو خیال میں یہ ہے کہ ہر جگہ کسی قسم کی کوئی سختی نہیں ہوئی, کوئی کسی قسم کا کوئی رکاوٹ نہیں ہوئی. اب بات یہ ہے کہ دوسرے لوگ, میں نے کہا کہ جن لوگوں کو کل ایک بات صحیح تھی آج غلط لگتی ہے, اس کو میں ضرور کہوں گا. ان لوگوں کو اس چیز کو, دونوں میرے دوستوں نے یہ بات تسلیم کریں گے کہ بھائی بات یہ لاجیکلی بات ایک بات کوئی بتا دے. کھیل صاحب سے پوچھ لیتے ہیں کیونکہ کھیل صاحب نے اس سے پہلے بڑی امپورٹنٹ بات کی کہ جب آپ ساری چیزوں کو سمجھتے بھی ہیں تو اس کے باوجود پیپلز پارٹی کیوں موقع دے رہی ہے. انہوں نے یہ بھی کہا کہ اس ساری سچویشن میں جس قسم کی ہینڈلنگ رہی وہ ہینڈلنگ انتشار پھیلانے کا سبب بنی. لیکن میں آپ کو گزارش یہ کروں کہ دیکھیں کھیلداس صاحب نے بجا طور پہ بل کو فرما. پہلی بات تو یہ ہے کہ کھیلداس صاحب نے, جو کہ میں نے پہلے کہہ چکا ہوں کہ انہوں نے جو ان کے تحفظات تھے وہ باقاعدہ بل کے اندر وہ دور ہو گئے. لیکن میں یہ آپ کہتا ہوں بل کو پاس ہوئے کتنا عرصہ ہو گیا. آپ کل آل آف سڈن جو ہے جو ہلچل مچی ہے اور باقی لوگوں نے بھی جو ہے کمک پہنچانی شروع کر دی ہے, تو لوگوں کی آپ نیت دیکھیں اور صورتحال دیکھیں. تو اب آپ مجھے بتائیں کہ بھائی بات یہ ہے کہ روزانہ ڈیلی میں تو دیکھتا ہوں موجودہ جو گورنمنٹ کی جو پوزیشن ہے, جو ان کے اتحادی ہیں. ٹھیک ہے, پوچھ لیتے ہیں کھیل صاحب سے. جی کھیل صاحب. ॾिसो नाज़िया, मां चवां थो त हिन जेकी सॼी सूरतहाल आहे ही सूबे जे हक़ में इहो न आहे त हिते अहिड़े क़िस्म जी सियासत थिए. असांजे सूबे जे हक़ में इहो त ॻाल्हियुनि जे ज़रिए जेके बि मामला आहिनि उनखे हल कयो वञे. जेके MQM के तहफ़ुज़ात आहिनि
पर हुनजे मां रवैये जी पहिरीं बि चयो त MQM जो रवैयो जेको आहे या जेको ॿियनि जमातनि जो रवैयो कराची बेस जेके तंज़ीमूं आहिनि उन्हनि जो रवैयो आहे सूबे जे हवाले सां या इंतशार नफ़रत अंगेज़ी सियासत जा असीं हिमायती न आहियूं पर पीपल्स पार्टी हिकड़ी जमहूरी पार्टी आहे उहो ॻाल्हियुनि ते यकीन रखे थी त हुननि खे खपे त हीउ मामिलो इफ़ाम और तफ़हीम सां हल करे इन में हरूभरू हिकिड़ी सिंध कार्ड खेॾणु या हू कराची जो कार्ड खेॾनि इन सां हिननि जो वोट में इज़ाफ़ो थींदो पर हिन सूबे जो भलो न थींदो हिते सूबे जी आवाम जो भलो न थींदो ऐं हीउ जहिड़ो को उर्दू ॻाल्हाईंदड़ या सिंधी ॻाल्हाईंदड़ या पंजाबी ॻाल्हाईंदड़नि जे विच में न हीउ ॿिनि पार्टियुनि जो हिकिड़ो मौक़िफ़ आहे उन में संजीदगी जी ज़रूरत आहे सिंध हुकूमत ज़ाहिर आहे त चीफ एग्जीक्यूटिव मुराद अली शाह वटि इख्तियार आहिनि हू उनखे इनिशिएटिव वठे ऐं इन में ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस घुराई वञे सभिनी पार्टियुनि खे घुराए ॿुधो वञे ऐं उते इहा ॻाल्हि रखी वञे ओपन अवाम जे साम्हूं उहा ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस हुजे त उनमें अछा खारा छणी पवंदा ख़बर पवंदी त कंहिंजा कहिड़ा तहफ़ुज़ात आहिनि सही आहिनि या ग़लति आहिनि ख़बर पइजी वेंदी त इहा सूबे जे लाइ इहो ज़रूरी आहे त हिन में सूबे में इफ़ाम तफ़हीम ऐं अमन अमान सां सभु शयूं मामला ॻाल्हियुनि जे ज़रिए हल कया वञनि ठीकु ऐं गॾोगॾु जेको अॼु चैलेंज साम्हूं आयो आहे खेल साहिबु उनखे कीअं पिए ॾिसे वठे अव्हां PDM जे इतिहाद में शामिल आहियो एहतजाज करणु वञो पिया हीउ जेको चैलेंज साम्हूं आयो आहे वफ़ाक़ी घरू वज़ीर जो इनखे कीअं पिया ॾिसो ॾिसो हर सूरत में असां 23 मार्च ते इस्लामाबाद वेंदासीं हीअ अवाम जी परेड हूंदी पब्लिक जी परेड हूंदी जेको पाकिस्तान जे आइन ऐं कानून जी बालादस्ती जी ॻाल्हि आहे पाकिस्तान जे अवाम जे जेके हक़ीक़ी मसइला आहिनि उन्हनि जी ॻाल्हि आहे उहा असां ज़रूरु कंदासीं हुकूमत ताक़त जो इस्तेमालु कंदी त पोइ अवाम असां पोयां न हटंदासीं बिल्कुलु हुकूमत खे इहे पहिरीं उन्हनि कल्ह मिनथूं कयूं हाणे हू डंडो ॾेखारण जी ॻाल्हि करे थी पहिरीं बि इहा ॻाल्हि हू करे चुका आहिनि पर तव्हां ॾिसो त असांजो जॾहिं बि एहतजाज रहियो PMLN हुजे या PTM या मौलाना जो लॉन्ग मार्च हो हिकिड़ो को बि असां पुरमन तरीक़े सां वियासीं को बि असां हुकूमत जो रियासती इदारनि जो कंहिं इदारे ते हमिलो न कयो जीअं PTV ते हमिलो कयो पार्लियामेंट ते असांजी का बि अहिड़ी स्ट्रेटेजी न आहे असां पुरमन तौर ते अवाम जो केस खणी पाकिस्तान जे आइन ऐं कानून जी बालादस्ती लाइ उते वञूं था इहो असांजो जमहूरी हक़ आहे हुकूमत अगरि का अहिड़ी ॿाराणी कई तो उनकी जिम्मेवारी भी हुकूमत पान होंगी। ठीक अकरम साहब, कल तक मिन्नतें थी, खेल साहब कह रहे हैं कि फिर सडनली उसमें चेंज आ गया, फिर आज वो चैलेंज तक कैसे मिन्नतों से वो मामला चैलेंज तक कैसे पहुंच गया? हुकूमत को क्यों जरूरत पड़ी ऑपोजिशन को चैलेंज देने की? देखिए, हुकूमत को तो मैं समझता हूँ किसी किस्म का चैलेंज देने की जरूरत नहीं है इनको, और ना ही मैं समझता हूँ कि इनकी जमात इस वक्त चैलेंज के काबिल है। जो सूरत हाल है आपने खुद आपके सामने के जो कुछ मुल्क के अंदर इस वक्त हो रहा है और जिस तरह की सियासत ये करना चाह रहे हैं, आज तक इनके लीडर इलाज कराने के मैं तो कहता हूँ आए 23 मार्च को भी आ जाए। शेख रशीद तो मना कर रहे हैं, मैं कहता हूँ 23 मार्च को भी आ जाए। अपने लीडर को तो पहले बुला लें कि आसिफ अली जरदारी से ज्यादा बीमार तो नहीं है, वो आज भी सारी पेशियों के ऊपर हर कोर्ट के अंदर पेश हो रहा है और अपने केसेस का मुकाबला कर रहा है। इनको भी मैदान में रह के मुकाबला करना चाहिए। ये तो मैदान से इनके लीडर तो भागे हुए, मुल्क से भागे हुए, झूठ बोल के भागे हुए, फनकारी करके भागे हुए, अदाकारी करके भागे हुए। इससे ज्यादा अदाकारी का आला नमूना क्या होगा कि आपने खुद टीवी के ऊपर देखा कि प्लेटलेट्स कम हो रहे हैं, आज इतने रह गए, आज इतने रह गए, आज इतने रह गए, और उसके बाद जहाज के ऊपर चढ़े और ये जा और वो जा, और उसके बाद आज तक वो किसी हॉस्पिटल में नहीं आज तक गया और ना उन्होंने कोई वहां पर जाके किसी किस्म का कोई इलाज कराया। तो मैं समझता हूँ ये सब गिदड़ भपकियां, और पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत ऐसी गिदड़ भपकियों में बिल्कुल नहीं आएगी। लेकिन ये जो सारी बातें जो इस वक्त नज़र आई, चलें आप ऑपोजिशन को सीरियस ना लें, लेकिन इसके अलावा जो जिन मुश्किलात का, क्योंकि ये सिर्फ PDM का इत्तेहाद तो आ ही है, मार्च के लिए तैयार है, लेकिन उससे पहले पाकिस्तान पीपल्स पार्टी का मार्च आपके सामने है, वो भी आने का ऐलान कर चुके हैं। कल की जो रिपोर्ट सामने आई है ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल की, उसमें भी बड़े हकायक बयान किए गए हैं कि करप्शन में बहुत इजाफा हुआ इस एक साल के अंदर। इसके अलावा भी कई सारी चीज़ें हैं। तो तज्जिया निगार या मुख्तलिफ हल्कों में ये बहस बड़ा आम है कि हुकूमत के अब मुश्किल वक्त हुकूमत के लिए एक आगाज़ हो चुका है उसका। नहीं नादिया, मैं समझता हूँ कि हमारी हुकूमत के लिए एक दिन भी अपोजिशन जो है ना वो चैलेंज नहीं है रही।
اور نہ ہی میں سمجھتا ہوں کہ آئندہ جو 1.5 سال کا عرصہ ہماری حکومت کا باقی ہے ہم اس کو کوئی چیلنج سمجھتے ہیں. ٹھیک، لیکن اپوزیشن کے علاوہ میں نے جن چیلنجز کا ذکر کیا اس میں جو کارکردگی حکومت کی حکومت کے لیے مشکلات ہیں. کووڈ کی صورتحال ہے, ساری دنیا کے اندر جو مہنگائی کی صورتحال ہے, بالکل اس سے پریشانیاں حکومت کو ہیں اور ہونی بھی چاہیے, کیونکہ 22 کروڑ عوام کی منتخب حکومت ہے. حکومت کی ہی ذمہ داری ہوتی ہے اپنی عوام کا خیال رکھنا, اس میں کوئی شک نہیں ہے کہ حکومت پریشان ہے, لیکن وہ دوسرے معاملات, معاشی معاملات کے اندر پریشان ہے, کیونکہ جو کووڈ سے پوری دنیا کے اندر آئل پرائسز دیکھ لیں آپ, کموڈیٹی پرائسز دیکھ لیں, اس کی وجہ سے جو پریشانیاں حائل ہیں وہ بالکل اپنی جگہ پہ ہیں, اور اس سے نمٹنے کی انشاءاللہ تعالیٰ پاکستان تحریک انصاف کی حکومت بھرپور کوشش کرے گی. ٹھیک, یہی کچھ ایسا ہی کچھ شیخ رشید صاحب کا بھی بیان سامنے آیا, شاہد صاحب نے ضرور سنا ہوگا, جس میں کہہ رہے ہیں کہ یہ گزشتہ جو 3.5 سال رہے اپوزیشن کی بڑی مہربانیاں رہی اس حکومت پر, یہ کوئی چیلنج ثابت نہیں ہو سکی. وہی بات چیمہ صاحب بھی کہہ رہے ہیں. بات یہ ہے کہ شیخ رشید صاحب جو ہیں وہ سوائے تنقید کرنے کے علاوہ اور لفاظی کرنے کے علاوہ, شیخ صاحب اب دیکھیں پہلے ان کے پاس ریلوے کی منسٹری تھی, 78 اس میں آپ دیکھتے ہیں حادثے ہوئے جان لیوا, جس میں کئی لوگ جو ہیں انہوں نے جانوں نے ہاتھوں سے دھویا, لیکن شیخ صاحب جو ہیں انہوں نے اس کو یہ کہا قدرتی آفت ہے. اس کے بعد کووڈ تو ٹھیک ہے یقینی طور پہ قدرتی آفت ہے, لیکن اگر آپ دیکھیں تو آڈیٹرز کی رپورٹ اس میں بھی آئی, اس آفت میں بھی 12 ارب روپیہ جو چندہ ملا وہ بھی گورنمنٹ جو ہے وہ کھا گئی, ہضم کر گئی. شیخ صاحب اس کو کبھی ہائی لائٹ نہیں کریں گے. جتنے اسکیم جناب پرائم منسٹر صاحب نے کہا رنگ روڈ کا اسکیم میں نے پکڑا, چینی کے اوپر پرائم منسٹر نے کہا میں کسی کو نہیں چھوڑوں گا اپنے لوگوں کو, وہ آپ کے سامنے ہے, آٹا آپ کے سامنے ہے, رائس آپ کے سامنے ہے, پیٹرولیم آپ کے سامنے ہے, قرضے آپ کے سامنے. میرا کہنا یہ ہے کہ شیخ صاحب توجہ عوام کی کہیں بھی ہٹانے کے لیے جائیں. ابھی میں بات یہ کرتا ہوں, شیخ صاحب وہ بات تو کرتے ہیں, وہ بات کریں کہ اسلام آباد جیسا کیپٹل, وہاں کے جو سیکٹرز ہیں ان میں دن دہاڑے ڈکیٹیز ہو رہی ہیں, وہاں پہ پولیس کے لوگ جو ہیں وہ مارے جا رہے ہیں, چیک پوسٹ پہ ہمارے لا انفورسمنٹ ایجنسی کے لوگ مارے جا رہے ہیں. ساری باتیں ہو گئی حکومتی کارکردگی پر, وہ یہ کہہ رہے ہیں کہ حکومتی کارکردگی پر تو وہ کہہ رہے ہیں کہ ہمارے سامنے یہ چیلنج رہا ہماری اپنی کارکردگی, لیکن اپوزیشن ہمارے لیے کبھی چیلنج نہ رہی نہ ہوگی. جی آپ کا کہا بجا ہے. اس وقت ان کی خواہش یہ ہے کہ کسی طریقے سے, کیونکہ اس وقت وہ وزن برداشت ہی نہیں کر پا رہے. اگر آپ ان کی بوکھلاہٹ دیکھ لیں, جناب پرائم منسٹر صاحب نے جو لوگوں کے ٹیلی فون پہ جواب دیتی ہوئی جو کچھ کہا کہ وہ تو لوگوں کو چیلنج کر رہے ہیں, بلکہ لانے والوں کو چیلنج کر رہے ہیں کہ بھائی میں جاؤں گا خطرناک ہو جاؤں گے ہماری, تاکہ وہ شیخ صاحب اور وہ لوگ اب کیونکہ آگے بجٹ آنے والا ہے اور اگلا یہ والا جو موجودہ سال ہے اس میں اس قسم کی بہت سی ایسی چیزیں ہونے جا رہی ہیں جس پہ یہ سمجھتے ہیں کہ بڑے ہم ہاٹ واٹرز میں ہوں گے. حکومت آپ نے کہا کہ وزن مزید وزن اٹھانے کی متحمل نہیں ہے, اپنے وزن سے خود گرنے والے ہیں. ان کے اپنے لوگ جو ہیں ان کو چھوڑ کے جانا انہوں نے شروع کر دیا ہے. اگر ان کے اپنے لوگوں نے پریس کانفرنسز کرنے شروع کر دی ہیں, آپ نور عالم خان صاحب تک مت جائیں جو پہلی 3 لائنوں کی بات کرتے ہیں, اس کے بعد احمد جواد صاحب کو بھی آپ دیکھ لیں, الیکشن کمیشن کو بھی آپ دیکھ لیں. شاہ صاحب مجھے بتائیں کہ اسپیسیفکلی جو آپ کا بھی مارچ ہوگا یا پی ڈی ایم کا ہونے والا ہے, یہی سوال میں کھیل صاحب کے سامنے بھی رکھوں گی, اس سے کیا فرق پڑنا ہے حکومت کو, وہ اس سے پریشر کیسے جنریٹ ہوگا؟ ایک تو آپ الگ الگ طاقت کا مظاہرہ کرنے جا رہے ہیں, حکومت پہلے ہی کہہ رہی ہے کہ ہمیں پہلے بھی شوق سے انہوں نے شوق سے پورے کیے ہیں, مولانا صاحب بھی آئے, دوسری پارٹیز میں, آپ بھی شوق پورے کر لیں, ہونا کچھ نہیں ہے. میں نے یہ گزارش کی ہے کہ صرف ادر سائڈ جو ہے نا اس کو عنایہ کرنے کے علاوہ عوام کے جو مسئلے مسائل ہیں ان پہ تو ان کو توجہ دینے کی ضرورت ہی نہیں ہے. تو بات یہ, اس لیے یہ جو باتیں کر رہے ہیں میں کہتا ہوں یہ وہ وقت نہیں ہے لوگوں کے نام نفقے کی بات کی جائے. باقی میں نے کہا کہ ہماری پاکستان پیپلز پارٹی کو اگر آپ دیکھیں, مہنگائی کے خلاف احتجاج کرنا ہمارا حق ہے. آج ابھی بھی دیکھ لیں تو میں کہتا ہوں کم از کم میرے گھر میں تو گیس بھی نہیں تھی. مطلب آپ عام آدمی کی دیکھ لیں کہ انہوں نے کہاں پہ پہنچا دیا. 17,000 والا جو ہے, لیکن اس کا رزلٹ کیا آئے گا؟ کھیل صاحب سے بھی جان لیتے ہیں کہ ایک الفاظ میں کہہ دوں اس کا رزلٹ کیا آئے گا. عوام الناس کو یہ پتہ ہے کہ جن لوگوں کو ہم نے الیکٹ کیا ہے کم از کم ہماری آواز وہ جو ہے اٹھا رہے ہیں, اور جن لوگوں نے وعدے وعید کیے تھے 126 دن وہ کہاں پہ ہیں اور ہم کہاں پہ ہیں. ٹھیک, تو وہ تو نظر آئے گا جب آپ لوگ مارچ کے لیے نکلیں گے. کھیل صاحب ہی جے کے چیلنج پہ کن پیا آئیں, یہ بھی جانا ہے پیا تھا چھا پی ڈی ایم
वाकई अवां सम्झो पिया त अवाम खे रोडनि ते आणण में कामयाब थींदी पाण सां गॾु, ऐं जेका जंहिं चैलेंज जी ही ॻाल्हि कनि पिया त भले ॿिया असांखे केतिरा बि चैलेंजिस हुजनि, बट ऑपोज़िशन जो घटि में घटि असांखे हिननि 3.5 सालनि में चैलेंज रहियो आहे, न ई अॻियां असांखे चैलेंज रहंदो। नाज़िया ॾिसो, चीमा साहब चयो त नवाज़ शरीफ़ साहब वापसि अचे। पहिरीं ॻाल्हि त साहब इलाज लाइ जेकॾहिं ॿाहिरि वियो त हिननि जी वज़ीर आज़म जे फ़ैसिले सां वियो, हुनजी मर्ज़ी सां वियो, ऐं हिननि जे डॉक्टर ख़ुदि पंजाब गवर्नमेंट हिननि जी हुई, ऐं शौकत खानम जो डॉक्टर बि हो, ऐं जेके बि डॉक्टरनि पंहिंजी रिपोर्ट्स ॾिनियूं उनजे बुनियाद ते हिननि उनखे इजाज़त मिली ऐं अदालत बि उनखे वञणु ॾिनो। ऐं हू जॾहिं बि हाणे मोटी ईंदो त हुनखे जॾहिं डॉक्टर उतां जा इजाज़त ॾींदा, उहो जॾहिं पाण खे फिट सम्झंदो ज़रूरु ईंदो। नवाज़ शरीफ़ साहब जेकॾहिं हिन मुल्क में न अचे त तव्हां ॾिसो त जॾहिं इलेक्शन हुई 2018 खां अॻु पंहिंजी धीअ खे वठी आयो, हुनखे ख़बर हुई मूंखे जेल में वञिणो आहे, ऐं हाणे नवाज़ शरीफ़ साहब जेल में न वेंदो। इहो बि मां चीमा साहब खे ॿुधाए छॾियां, हाणे नवाज़ शरीफ़ साहब जेल में अचण लाइ न ईंदो, हाणे हू वज़ीर आज़म हाउस में अचण लाइ ईंदो। सो हिन दिलि जाए वॾी कनि। हिननि जो लीडर बुज़दिल आहे, जंहिं ख़ुदि एतिराफ़ कयो आहे त आऊं असेंबली में इन करे नथो वञा त अपोज़िशन शोर थी करे, त अपोज़िशन जो कमु आहे शोर करणु, एहतजाज करणु, अवाम जी ॻाल्हि करणु। उन 162 मेंबरनि खां अपोज़िशन खां ही ढिजे थो, बुज़दिल माण्हू आहे, ऐं हाणे धमकियूं पियो ॾिए, बकियूं जेके हणे पियो, ऐं उहो माण्हू घबराइजी वियो आहे। ऐं हाणे हू जिन आंदो जी सादिक साहब ॻाल्हि कई, उन्हनि खे अखियूं पियो ॾेखारे, पर ही एॾो बहादुर न आहे, ही नवाज़ शरीफ़ न थी सघंदो, ही को लीडर न आहे, ही बुज़दिल माण्हू आहे। ही जॾहिं 162 मेंबरनि जो मुक़ाबिलो नथो करे, लखे माण्हू जेॾी महिल इस्लामाबाद ईंदा त ही भॼी जान छॾाईंदो। ठीक प्रोग्राम जो वक्त बि असांजो पुॼाणी तरफ़ वञे पियो। अकरम साहब, फाइनल कमेंट आपका। अभी इन्होंने कहा कि बहादुर लीडर 10 साल की डील करके सऊदी अरब नहीं भागते। बहादुर लीडर इलाज कराने के लिए बाहर जाने के बाद वापस। चीमा साहब, असद साहब का बयान भी जरूर आपको याद होगा। असद उमर साहब ये कह रहे हैं कि कुछ हवाले तो खेल साहब ने दिए, अभी मुझे बयान भी याद आया। असद उमर साहब कहते हैं कि पूरे का पूरा 100% फैसला वज़ीर आज़म साहब का था मियाँ साहब को बाहर भेजने का। नहीं, मैं नहीं समझता कि देखिए, मैंने आपको क्या कहा कि ये अदाकार भी बहुत अच्छे हैं और ये फनकार भी बहुत अच्छे हैं। आपने कैलबरी फाउंड की सूरत में इनकी फनकारियां भी देख ली और अदाकारियां भी आपने देख ली कि जिस तरीके से प्लेटलेट्स डेली बेसिस पे ऊपर हो रहे थे और नीचे हो रहे थे, और जिस तरीके से अदाकारी करके जहाज के ऊपर चढ़ते। लेकिन आज की बात वो ये कह रहे हैं कि जब ये लाखों लोग लेकर आएंगे तो आप लोगों को कहीं जगह नहीं मिलेगी। बेवकूफ नहीं है, पाकिस्तान के अवाम बेवकूफ नहीं है। पाकिस्तान के अवाम इनको हमेशा आजमा चुके हैं और इनकी पार्टी के लोग भी आजमा चुके हैं। ये हमेशा अपने लोगों को छोड़ के भागने वाले हैं मैदान से, और इस वक्त भी ये मैदान से भागे। ठीक अकरम साहब, पॉइंट आ गया आपका। जी, बात ये है कि जहाँ तक ये है ना कि पाकिस्तान का जो प्राइम मिनिस्टर दलेर है या दलेर नहीं है, ये एक बड़ी लंबी तवील बहस है। अगर दलेर ना होता तो टीटीपी के साथ जिन्होंने हमारे इतने कौम के, मुल्क के, कौम के लोग मारे, उनके साथ मुज़ाकरात करते। आपको पता, हाईवेज के ऊपर टनल्स बनाई जाती, पुलिस वालों के जो कत्ल हुए हैं उनका क्या सौदा किया जाता, कश्मीर को क्या छोड़ दिया जाता, क्या वज़ीर ख़ारजा की जो कॉन्फ्रेंस थी उसमें कश्मीर का तज़किरा ना किया जाता। तो मैं कहता हूँ कि वो बहुत दलेरी से वो काम कर लेते हैं जो पाकिस्तानी अवाम नहीं चाहती। ठीक शाह साहब, पॉइंट टेकन। बहुत शुक्रिया आपका, आपने वक्त दिया आज के प्रोग्राम के लिए। खैलदास कोहिस्तानी साहब, अकरम चीमा साहब, आपका भी बहुत शुक्रिया, आपने वक्त निकाला प्रोग्राम के लिए। नाज़रीन, प्रोग्राम में गुफ्तगू और हाँ ॿुधी फ़ैसिलो असीं अवां ते रखंदा आहियूं। पंहिंजे फीडबैक खां हमेशह जी असांखे ज़रूरु आगाह कजो। वरी नए मौज़ूअ सां गॾु जल्द अवां सां ॿीहर मुलाक़ात कंदासीं। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।